बोलिए हनुमंत लला महाराज की जय। सिया के राम चंद्र की जय। सिद्ध सदन सुंदर बदन, सिद्ध सदन सुंदर बदन, गणनायक महाराज। दास आपका हूँ सदा, कीजै जनक काज। ओम नमः शिवाय। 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 बम भोले बम भोले बम बम बम। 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 यही वो तंत्र है, यही वो मंत्र है, यही वो तंत्र है, यही वो मंत्र है। प्रेम से जपोगे तो मिटेंगे सारे गम। बम भोले बम भोले बम बम बम। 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 कभी योगी, कभी भोगी, कभी बाल ब्रह्मचारी, कभी आदिदेव महादेव त्रिपुरारी। महादेव त्रिपुरारी, महादेव त्रिपुरारी। कभी शंकर, कभी शंभु, कभी भोले भंडारी, नाम है प्रियंग तोरे जग बलिहारी। तोरे जग बलिहारी, तोरे जग बलिहारी। शिव का नाम हो, सुबह शाम हो, शिव का नाम हो, सुबह शाम हो, गाते रहो जब तक दम है दम। बम भोले बम भोले बम बम बम, बम भोले बम भोले बम बम बम, बम भोले बम भोले बम बम बम, बम भोले बम भोले बम बम बम। दक्ष प्रजापति जब अहंकारा, दक्ष प्रजापति जब अहंकारा, त्रिशूल से है शीश उतारा, त्रिशूल से है शीश उतारा। माफी मांगी होश में आयो, बकरे का तब शीश लगायो। माफी मांगी होश में आयो, बकरे का तब शीश लगायो। आशुतोष भोले बाबा भय परसन्न, बकरे ने मुख से जो बोला बम बम। बम भोले बम भोले बम बम बम, बम भोले बम भोले बम बम बम, बम भोले बम भोले बम बम बम, बम भोले बम भोले बम बम बम। जटाटवी गलज्जल प्रवाह पावित स्थले, गले लंबे लंबितां भुजंग तुंग मालिकाम्। डमर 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 निनाद वडमर, मार्तंड तांडवम तनोतु नः शिवः शिवम्। यही वो तंत्र है, यही वो मंत्र है, यही वो तंत्र है, यही वो मंत्र है, प्रेम से जपोगे तो मिटेंगे सारे तंत्र। बम भोले बम भोले बम बम बम, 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 बम भोले बम भोले बम बम बम। बोलिए शंकर भगवान की जय हो। तो कण कण आतुर हो जाता है, लेने से जिनका पावन नाम। तो कण कण आतुर हो जाता है, लेने से जिनका पावन नाम। हे अखिल लोक के शांति प्रदायक, श्री राजीव लोचन तुम्हें प्रणाम। श्री राजीव लोचन तुम्हें प्रणाम। पावन ग्राम, पावन ग्राम पठारी डीह के जम्मो नर अउ नारी, जेन मानस गंगा ल लानिन करके मेहनत भारी। पइयां परत हंव चरण कमल ला, सबके आरी पारी। का सुनाबो हरि कथा ला, जेकर महिमा हे बड़ भारी, जेकर महिमा हे बड़ भारी। भगीरथ प्रयास करके ये मानस गंगा ला लनइया आयोजक समिति, निषाद समाज के जम्मो दाई दीदी अउ भैया, इहाँ के वरिष्ठ जन, माननीय सरपंच, उपसरपंच, पंच पटेल महोदय जी, माननीय अतिथिगण, मंत्री महोदय जी, करुणामयी, ममतामयी मोर महतारी हो, मोर दुलौरी बहिनी, लव कुश के बरोबर छोटे-छोटे बाल गोपाल, अउ अपन सारगर्भित बानी से ओजस्वी, तेजस्वी अउ प्रखर बानी से शब्द के जादूगर संचालक गुरुदेव जी, अउ हमर नान्हे आवाज ला विराट रूप में पहुंचाने वाला माइक मास्टर महोदय जी, कैमरा मास्टर महोदय जी, अउ आप सबो के श्री चरण कमल में हमर राधा कृष्ण हरि कीर्तन मंडली के ए जम्मो सदस्य मन के डहर ले सादर दंडवत प्रणाम हे, प्रणाम हे, प्रणाम हे। आरती करना हे, अइसन संदेश मिले हे ना। बढ़िया समय हे, आरती के समय। एक भजन पश्चात किहिस, एक भजन हो गे। त अब भगवत आरती, महाआरती में सबो शामिल होबो पहली। चार चांद में अउ लग जही हमर दीदीगण मन हावे ता, जिकर मन के कर कमल से भगवत आरती आप सबो के सहयोग से होला। निवेदन हे जम्मो दीदी बहिनी महतारी मन ले, आरती के थाल सजा के आए हो, ते बिल्कुल आप नजदीक आ जाओ। और जतिक भी दूर खड़े भाई, मोर आवाज जहां तक जात होही, आप सबो मानस प्रेमी मन ले, भक्त मन ले निवेदन हे, सुंदर मानस दरबार में पहुंचो और सुंदर परम परमात्मा के मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के चरण कमल म अपन ध्यान बसा के। लुप लाप होत हे, मतलब एकर बैटरी डाउन होत हे। सबो दीदी महतारी बहिनी मन ले निवेदन, आप अपन अपन जगह म खड़े हो जाओ। चंद्र कृपालु भज मन हरन भव भय दारुणम्। नम कंज लोचन कंज मुख कर कंज पद कंजारुणम्। कंदर्प अगणित जनित छवि नव नील नीरद सुंदरम्। तप पीत मानहु तड़ित रुचि सुचि मौनि जन पशु सावरम्। भजि दीन बंधु दिनेश दानव दैत्य वंश निकंदनम्। रघुनंदयानन चंद्र कौशल चंद्र दशरथ नंदनम्। सिर मुकुट कुंडल तिलक चारु उदार भंग विभूषणम्। आजान भुज पर चाप धर संगाम जित खर दूषणम्। इति जनित तुलसीदास शंकर जय विमल रंजनम्। मम हृदय कंज निवास गुरु कामादिकल दल गंजनम्। मन जाहि राज मिलहि तोमर सहज सुंदर सावर। करुणा निधान सुजान शील स्नेह जान परावर। इति जनित तुलसीदास शंकर जय विमल रंजनम्। मम हृदय कंज निवास गुरु कामादिकल दल गंजनम्। मन जाहि राज मिलहि तोमर सहज सुंदर सावर। करुणा निधान सुजान शील स्नेह जान परावर। स्नेह जान परावर। जानि गौरी अनुकूल सियहि हरषहि जानि कही। मंजुल मंगल मूल बाम अंग फरकन लगे। कर्पूर गौरम करुणावतारम, कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेंद्रहारम, सदा वसंतम हृदयारविंदे, भवम भवानी सहितम नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। ॐ यानि कानि च पापानि जन्म जन्मान्तर कृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणे पदे पदे। सियावर रामचंद्र की जय। सबो श्रोता समाज ले आगे थोड़ा, थोड़की आगू डहन घुच के जाओ। सबो को निवेदन हे, सामने तरफ आप बैठो, काबर पीछू आही ते मन पाछू में बैठे। बैटरी लूप लाभोत भाई बदल देबे। ले गुरुजी, आप मन ले मंच पुनः सादर समर्पित। ये हारमोनियम के बढ़ा। जय जय श्री राधे। सिया के रामचंद्र की जय। ये प्रभु राम के धुन मा रे संगवारी, मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। प्रभु राम के धुन मा रे संगवारी, मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। प्रभु राम के धुन मा रे संगवारी, मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। प्रभु राम के धुन मा रे संगवारी, मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। प्रभु राम के धुन मा रे संगवारी, मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। राम भजन बिन ये जिंदगी के नहीं होवे बेड़ा पार। राम भजन बिन ये जिंदगी के नहीं होवे बेड़ा पार। बड़ मुश्किल ले ये मोर भाई काया मिले हे उधार। बड़ मुश्किल ले ये मोर भाई काया मिले हे उधार। राम भजन बिन ये जिंदगी के नहीं होवे बेड़ा पार। बड़ मुश्किल ले ये मोर भाई काया मिले हे उधार। माया मोह के खातिर रे संगवारी, उमर खपा गे, जिंदगी पहा गे, राम गुण गा ले हो। उमर खपा गे, जिंदगी पहा गे, राम गुण गा ले हो। प्रभु राम के धुन मा रे संगवारी, मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। पानी में रह के तैं हा मछुरिया काबर मरत पियास। मिर्गा ह जइसे कस्तूरी बर बन बन फिरे उदास। पानी में रह के तैं हा मछुरिया काबर मरत पियास। मिर्गा ह जइसे कस्तूरी बर बन बन फिरे उदास। सिया राम बसे हे तोर हृदय म, प्यास बुझा ले, बाप जगा ले, राम गुण गा ले हो। प्यास बुझा ले, बाप जगा ले, राम गुण गा ले हो। प्रभु राम के धुन मार संगवारी, मन ला रंगा ले, मन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। मन ला रंगा ले, मन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। प्रभु राम के धुन मार संगवारी, मन ला रंगा ले, मन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। मन ला रंगा ले, मन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। मन ला रंगा ले, मन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। मन ला रंगा ले, मन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। प्रभु राम के धुन मार संगवारी, मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, राम गुण गा ले हो। भरत पिया रामचंद्र की जय। एक बार सबके श्री चरण कमल में पुनः दंडवत प्रणाम हे, प्रणाम हे, प्रणाम हे। दाई ददा, मॉनिटर बढ़ा दे। आप मन के गांव कतक सुघर लागत हे ना? अइसे लागत हे जानो मानो इही वृंदावन ए का, इही काशी का, इही अयोध्या हे। लागही काबर नहीं दाई ददा हो, जिहां भगवान के कथा होथे ना, उहां सकल तीर्थ के वास होथे कथे। गंगा, यमुना, सरस्वती, त्रिवेणी, कावेरी, सब एक जगह सकला जथे, जिहां राम कथा होथे। आप मन के गांव में सबो तीर्थ स्थल सकला हे, अउ जिहां सबो एक जगह संगम हो जाथे, ओकर का नाम? जइसे फलों में राजा आम, मनुष्यों में राजा राम, अउ तीर्थों में प्रयागराज धाम। त आज आप मन के गांव ह प्रयागराज धाम बन चुके हे। अइसन पावन धरा में, अइसन पावन माटी में हमरो जइसन अभागा ल मौका मिलिस, जो आज आप मन के हमन दर्शन करत हन दाई ददा। लेकिन आप मन सोचत हो, ये वाला ऊंचा स्थान में बइठार दे हन, अब्बड़ दुरिहा ले बलाए हन, कोनो अच्छा सहिन गही, अच्छा सहिन बजही कहिके, त ओ कला हमर में नइ हे दाई ददा। भगवान के कथा अनंत हे, अपार हे। जेला शेष, महेश, सुरेश, दिनेश, गणेश, रमेश कउनो पार नइ पाइस, तेला आन जीव पावर का जान। जेला शिव नइ जानिस, तेला हमर सन अधम जीव का जानबो दाई ददा। आवो, बढ़िया निषाद के, गुह निषाद के केवट के बढ़िया प्रसंग मिले हे। दोहा क्रमांक 101 में चर्चा करना हे, जेकर आगे एक, जेकर पीछे एक। तो एक बार जोरदार जयकारा हो जाए, आप सबो से निवेदन हे। बोले राजा रामचंद्र की। वाह, लेन समझ टांगो, सबके हाथ इसे ऊपर उठना चाहिए। पूरा निषाद के बस्ती तइसे लागत हे मोला। जेला कोनो प्रकार के नी रहय साध, उही ल कथे निषाद, ओकरे कथा कहे बर जात हन। चलिए, बोलिए निषाद राज गुहा की, राजा रामचंद्र की, अपन अपन माता पिता की, अपन अपन गुरु गोविंद की, अपन अपन घर वाला की। बढ़िया हे। घर वाला के होथे, शरीर एक ठक घर हे दाई दीदी। शरीर हे एक ठक घर। एती ल देखो न, आप सबो से निवेदन, तुंहर मन के मुखारबिंद के दर्शन नइ हो, तुंहर डहर लाइट कम हे। हमन ला तुमन देखत हो, तुंहर डहर थोड़ा सा लाइट कम दिखत हे ना? ये शरीर एक ठक घर हे वो। अउ भीतरी अंश में, अंदर में हावे ना, ईश्वर के अंश, उही हा घर वाला हे। इको ला कम कर दे। गायन के मेरे कनी को कर दे कर। ओकरे जयकारा के हम। अउ खैर, तुमन अपन अपन घर वाला घला जयकारा बोलहू त बोला, अच्छा, अच्छा। काबर तुंहर बर तुंहर पति ह देवता हे। हरे नहीं दीदी? नारी बर पति देवता हे वो। त फिल्मी गाना वगैरह में घला कथे, पति परमेश्वर के सिवा मुझको ना परमेश्वर चाहिए। कथे नहीं? गंगा मैया में जब तक के पानी रहे, मेरे सजना तेरे जिंदगानी रहे। काबर पति, वह नाचा वाला थे, तहू मन कथे वो। ऐ नारी बर पति। ए डहर होथे कि नहीं होथे? ये ऐसे लोटा बोही कथे, देवता ए दीदी वो, नारी बर पति देवता ए। अउ पुरुष मन बर कतको देवता हे दीदी, कतको देवता। कते तिहार आथे तहन लोहा लाखा ल धोक लानथे, पूजा करथे, लोहा देवता बन गे। कते तिहार आथे तहन माटी के बइला बना के पूजा करथे, माटी हे भाई देवता बन गे। कते तिहार आथे तहन लकड़ी ला धोक लानथे, लकड़ी के पूजा करथे। त पुरुष मन बर कतको देवता हे दीदी, नारी बर पति देवता हे। राखे हो जतन के तन ला, राखे हो जतन के तन ला, राखे हो जतन के तन ला, राखे हो जतन के होला, आही कहिके राम तन ला, राखे हो जतन के होला, आही कहिके राम तन ला, राखे हो जतन के होला, आही कहिके राम तन ला, राखे हो जतन के होला, आही कहिके राम तन ला, राखे हो। ना, ना, लक्ष्मी माता के फोटो ल घला देखत हो, रात दिन अपन पति के चरण ल दबात रथे। जगत माता दबाथे नहीं। ए डहर नहीं आय का वो उसने वाला फोटो? त कइसे हूँ हाँ नहीं कहा दे? दबाथे नहीं। तहू मन दबाय करो अपन पति के चरण ल, उही स्वर्ग हे। अउ दबाथो, फेर अच्छा पति के भाई, अच्छा पति के चरण कमल ल दबाहू, गोड़ ल चपकहू। पी खा के आथे तेकर ढेंठू ल चपक दो। भरत प्रिय रामचंद्र की। आवा बढ़िया पावन प्रसंग चर्चा करबो। ओ हो हो। पद पखारि जल पान करे आप सहित परिवार। पद पखारि जल पान करे आप सहित परिवार। पितर पार कर प्रभु मुदित गयो लई पार। रे पगला भज ले हरि हरि। एक बार बोलना पड़ेगा, राधे राधे। श्याम से मिला दे। नहीं, राधे राधे तो मैं कहूँ, आप मन कहू श्याम से मिला दे या राम से मिला दे। राधे राधे। कोन चाय पिया दे कथे? चलो बढ़िया। आहा, मैं पहिली के बताएंव ना, जेला साध रथे तेकर कर भगवान ह नी जाय। अउ रिहिस गा नदिया म कई झन, ते मन ला साध रिहिस। भगवान मोर कर ही कइसे मांगहूं? एक झन कहत मैं लोक मांगहूं, कोनो कहत परलोक ला मांगहूं, कोनो कहत धन संपत्ति मांगहूं, पइसा कौड़ी मांगहूं, बेटी बेटा मांगहूं, लेकिन साध वाला कर भगवान ह नी जाय। एक झन रहय केवट। देखो भाई, केवट कहत तो मन हे मत करो, केवट साधारण बात नोहे, केवट कहना। हम छोटे छोटे रहन त जानन, राम जी के पाठ देना हे जी, त गांव में तो ब्राह्मण नहीं थे, केवट ला देबो जी। सबले पहिली केवट ला देख, छोटे मोटे बात हे। अउ रामायण में घला देख ले, दई दे। केवट शब्द के बार आहे? कोनो कोनो संत ह कथे, केवट ह ओकर नाम रिहिस होही कथे जी। केवट ओकर नाम हो सकथे। कोनो कोनो कथे कि ओकर नाम तो उमगी रिहिस। वो जो केवट गोड़ ल धोइस ना, तेकर नाम उमगी रिहिस। त ये चौपाई ल देख के कथे। अति आनंद, अति आनंद, अति आनंद। उमगे अनुरागा, उमगे अनुरागा। चरण सरोज, चरण सरोज पखारन लागा, पखारन लागा। प्रेम से बोलिए भक्त और भगवान की। उमगी, त उमगी के मतलब होथे उमगना, प्रकट होना, उछलना। एक झन संत के भाव ही हे, ओकर नाम हो सकथे केवट रिहिस होही। त जाते महाराज, त ओकर सरनेम रिहिस होही निषाद। ना, अइसन कहना हे, संतों का कहना हे। काबर अन्य अन्य रामायण हे, एके ठक रामायण नो हे। रामायण सत कोटि अपारा। नारद जी ल घलक गुरु बनाना रिहिस ना, त कोन ओकर गुरु बताओ, केवट ल गुरु बनाइस हे। अउ नारद जी देखो, कोन हे? जगत जननी माता पार्वती के गुरु हे। अउ ओला गुरु बनाना रिहिस हे, त केवट ल बनाइस। केवट के रूप में साक्षात मोर पार ब्रह्म परमेश्वर से केवट बन के, न बगल में ढोटी लटकाए, जाली सौंकी धरे भगवान प्रगट होगे, उही ल गुरु बनाथे। बोलिए भक्तवत्सल भगवान के। देख, नहीं तो भगवान तो कथे, मैं जाति पाति नहीं मानों, सबरी करके जाति पाति कुल धर्म बड़ाई, अउ धन बल परिजन गुण चतुराई। ये मतलब मैं नहीं मानों, जाति पाति मैं नहीं बनाए हों सबरी। सबरी नहीं कहि दिस गा। अधम त अधम, अधम अति नारी, अउ तिन महु मैं मति मंद अघारी। भगवान कथे, ते अपन आप ला अधम जाति मत समझ सबरी, मैं जाति पाति कुल धर्म बड़ाई नहीं मानों। त काला मानथस? मैं एक ठक नाता मानथों काय? मानव एक भगति कर नाता। मैं एक ठक नाता मानथों, वो हरे भक्ति के नाता। अब यह देख रामायण में, त तो अगर जात होती त बार बार भगवान नहीं बोलती। ये रामायण में तुलसीदास जी बार बार ओकर उल्लेख नहीं करती। यह केवट शब्द के बार आहे? सात आठ बार ले केवट शब्द आहे, लेन देखो। मांगी नाव शुरू करल चालू होथे। मांगी नाव न केवट आना। रामचरित मानस। अब कही तुम्हार मरम मैं। के बार एक, दूसरा यह लिखे, सुनि केवट के बैन प्रेम लपेट अटपटे। दूसरा ये बार बोली, सुनि केवट के बैन, इंचो केवट सब। फिर लिखे, आहा, सोई कृपालु केवट ही निहोरा। केवट कहना गर्व के बात। तीसरइया बार भी ये शब्द, सोई कृपालु केवट ही निहोरा। ले बा। फिर चौथा बार लिखिस, केवट राम रजाय सुपावा, केवट राम रजाय सुपावा, पानी कठौता, पानी कठौता भरि ले आवा। के बार हो गए? के बार होइस? कोन सात बार कहे? चार। अउ लिखे तुलसीदास जी महाराज, केवट उतरी दंडवत कीन्हा। पांचवा बार हो। छठवा बार अउ लिखिस, कहेव कृपाल लेहि उतराई, अउ केवट चरण गहे अकुलाई। आठवां बार, सातवां बार लिखथे भगवान गोसाई तुलसीदास जी। बहुत कीन्ह करुणायतन नहीं कछु केवट लेई। ले वाले। अइसे सात बार, बिल्कुल छोटे, ज्यादा नहीं हे रामायण में ये केवट प्रसंग ह दाई ददा हो, छोटे हे, लेकिन सात बार केवट प्रसंग आथे। ले। भगवान मांगत हे जी, मोला जाना हावे नदिया वो पार गा। ए मोला जाना हावे नदिया वो पार गा, केवट भैया डोंगा ल लान। ये केवट भैया डोंगा ल लान जी, केवट भैया डोंगा ल लान। मोला जाना हावे नदिया वो पार गा, मोला वो पार जाना हे केवट भैया। वो तो निषाद हे। वही ओला आना होही, त मर्यादा पुरुषोत्तम हरे, मर्यादा लांघ के नी जाय, मैं जन्मों जन्म तक इंतजार कर। बताथे दे, देखो कथा में ये बात आथे, पहिली जनम में वो केछवा रहिसे कहे। केवट? भगवान के चरण कमल ल जाके पकड़े ल धरे, त लक्ष्मी माता ह चरण ल दबात रहय। नहीं, ये कोई जंतु हरे, भगवान के चरण ल चाब दे कहिसे, हकाल के फेंक दे कथे। ऊपर वाले से जाहूं कहिके कइसनो प्रयास करके, बहुत दिन के बाद प्रयास करके ऊपर वाले जाय, त वो शेषनाग, वो फुंकार मार के उड़ा, अइसे कथे, कथा आथे। लेकिन लगे रहबे ना, त एक न एक दिन जरूर भगवान के दर्शन हो जाथे। आज नर तन पाके भगवान के इंतजार करत रहय, भगवान वो मर्यादा ल कइसे लांघ के जाही। आज जाना था गंगा पार प्रभु। जाना हे भगवान ल वो पार ना, हाँ, त जरूर जाही। केवट, मोला डोंगा दे ना भैया। ले भला बता, मांगे नहीं जानिस। चौपाई में देख ले, मांगी नाव। एकन ध्यान दो ना। मांगी नाव न केवट आना, तोर डोंगा ल दे कहि दिस। तोर डोंगा ल दे। कोनो कोनो कथे भगवान कभू मांगे नहीं हे जी, रोज के मांगथे तेकर मन के आदत पड़ जात, ओकर रिहर्सल हो जा रहा। महूं सही में देखेंव मैं, एक जगह शहर में देखेंव, वो भिखारी मन मांगत रथे, मिले माई, काबर रोज के मांगे के आदत पड़ गे, मिले माई, मिले माई, जब तक नहीं निकलही तब तक दरवाजा ल निकले। ले दे करके वो सेठानी निकलिस, क्या रे दरवाजा में चिल्लाए जा रहा है, कान के पर्दा फाड़ डाले। अइसे मैं भिक्षुक दाई भिखारी हरों, मैं मांगत हों दे। सेठानी कथे, मोर पास टाइम नहीं हे, मोर पास टाइम नहीं हे। त एकदम चालाक हे, मांगे के आदत पड़ गे हे, ते का कथे बताओ, अभी तोर पास टाइम नहीं ना सेठानी? हाँ, मेरे पास टाइम नहीं। त एक काम करना, मोर मोबाइल नंबर ला रख ले रहा, तोला टाइम मिलही त मोला मिस कॉल कर देबे, तहन हो सके। ले भाई, वो चतुर चालाक, लेकिन मोर भगवान तो कभू मांगे नहीं हे ना। अरे भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। भिखारी सारी दुनिया, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। आहा। कभू मांगे नहीं, अब कभू मांगे नहीं, तेकर सेती उसने कहि डारिस, तोर डोंगा ल दे। देख न चौपाई ल, मांगी नाव न केवट आना। एकन सुरता करो, एको बार मांगे हे भगवान? मांगे हे कि नहीं मांगे? मांगे हे, एक बार मांगे हे, लेकिन अपन बर नहीं मांगे हे भाई, देवता मन बर मांगे हे। कते कर सुरता करो ना। नानचुक बौना बन के गीस। अदिति मैया के गर्भ से जन्म लीस, नानचुक बौना बन के गीस वो। राजा बलि कर नहीं मांगिस। तुमन सब जानथो। अउ राजा बलि कर जाके नहीं किहिस गा। तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली, भगत भर दे रे झोली। तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली, भगत भर दे रे झोली। तेरा होगा बड़ा एहसान, तेरा होगा बड़ा एहसान, जो तू कर दे मेरे दान, भर दे। तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे झोली, भगत भर दे झोली। बोलिए बामन भगवान के। एक बार बोलना पड़ेगा, राधे राधे। मांगिस न एक बार? वहू समय कथे भगवान मांगे बर नहीं जानिस जी। भगवान ह, एती ल देखो न, भगवान ह मांगे बर नहीं जानिस कि तीन पांव पृथ्वी ल मांगिस के। अउ सब झन देखथे ते मन कथे, ये तीन पांव पृथ्वी ल मांगथे। ले भला। जी, जी। माननीय कैबिनेट मंत्री महोदय जी के द्वारा, माननीय कैबिनेट मंत्री जी के द्वारा एक श्रीफल और पूरे पूरे 500 रुपए की राशि श्रद्धा सुमन अर्पण करे हे। भगवान ओला ऊंचा से ऊंचा आसन में बिठाए, विराजमान कराए। भगवान के भक्त, धार्मिक कार्यक्रम में रुचि जिन रखथे। प्रेम से बोले राधा रमन भगवान के। देर से आना, जल्दी जाना। मैं तो कहता हूँ, अतिथि मन, मंत्री महोदय जी मन थोकिन जल्दी जात अइसे लागथे। देर से आना, जल्दी जाना, ऐ साहिब ये ठीक नहीं। देर से आना, जल्दी जाना, ऐ गुरुवर ये ठीक नहीं। अपने लोगों को, अपने लोगों को यूं तड़पाना, करके जा रहे बहाना। ऐ साहेब, ये ठीक नहीं। नाम बताओ। माननीय हरिशंकर निषाद जी, जिनके द्वारा 100 नहीं, 200 नहीं, 300 नहीं, 400 नहीं, पूरे 500 रुपए की राशि श्रद्धा सुमन अर्पण करे। एक बार जोरदार ताली बजा दो आप। आहा। प्रेम से बोले भक्तराज निषाद गुहा के, भक्त और भगवान की। आओ नानचुक भजन करो सब ताली बजा के। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे, गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। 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 आहा, नहीं बनत। सबो झन बोले चर्रा चर्रा। हमन अतकी झन हरन दाई। हमर कर आर्गन पैड वगैरह नहीं है, कहांचो जाथन, अतकी झन जाथन। तुहर मन के ताली ह आर्गन पैड मोर। भले अउ कम हो जाथे, फेर ज्यादा झन नहीं रहे। सबसे निवेदन है, चर्रा चर्रा से बजाना। चलो तो एक बार बिन बाजा। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। या मुंह ल घला खुलो ना। सबके मुंह खुलना चाहिए। काबर बेकार वो मुख है जो रहे व्यर्थ बातों में, मुख वो है जो हरि का नाम सुमरन किया करे। और हीरे मोती से नहीं है शोभा हाथ की, हाथ वो है जो हरि भजन में ताली बजाया करे। सबसे निवेदन, गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। अब तुमन चुप रहो ना, तुम्हारा आवाज बने लागत, भैया मन के सुनथन एक बार, है ना? ये धान के सब चुप रहो। चलिए, भैया मन के आवाज। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। एकरे पाए के राशन कार्ड ले नाम कट गे जी। चलिए, सबसे निवेदन, वृंदावन में जी राधे राधे, गोकुलपुरी में गा राधे राधे, अयोध्या में जी राधे राधे, छत्तीसगढ़ में गा राधे राधे, रायपुर शहर में जी राधे राधे, कोठारी डीह में गा राधे राधे, निषाद मन घर जी राधे राधे, गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। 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 राधे राधे। श्याम से मिला दे। चलो, बढ़िया बात। आवव गंगा तीर में, गंगा तीर में भगवान हा प्यासा हे, वो पार जाना हे कहिके आस लगा हे। केवट हा कथे, नहीं प्रभु, तोला जाना हे त ते खुद होके तोर मुहुल का मोर चरण ल धो कहिके। पहिली चरण ला धोवन दे मोला, तेकर पाछू डोंगा में बइठारहूं तोला। जादू भरे हावे तोर पाँव, मोर कठवा के नाव। ले भला, ओसने हरे नहीं दाई। ले, त तुही मर रहे हो का? त लेकिन भगवान कर कथे केवट झूठ नहीं बोलिस दाई ददा, एक ठक शब्द बोलिस, एही प्रतिपालौं सब परिवारो। भगवान, तोर पाँव के धुर्रा म जादू हे प्रभु, पथरा ल नारी बना देथे भगवान। मैं सुने हों, गौतम ऋषि के पत्नी पथरा बने रहिस, तेला ना तोर चरण के धुर्रा लागिस ना भगवान, त वह नारी बन गे। तोर चरण में का जादू हे राम, पथरा ला नारी बना दिए राम, पथरा ला नारी बना दिए राम, पथरा ला नारी बना दिए राम। अउ तोर चरण में का जादू हे राम, पथरा ला नारी बना दिए राम। पथरा ला नारी बना देथे, त लक्ष्मण बगल में रहय अउ कहत रहय मन मन, मने मन में गोठ होथे, केवट अउ लक्ष्मण सने मने मने गोठ होथे। लक्ष्मण कहि दिस मने मन में, ले न केवट, का होही रे, तोर डोंगा घला अउ नारी बन जथे, झन अउ पत्नी राख लेबे। मने मन में भाई। लेकिन लक्ष्मण भैया ल जवाब देने वाला आज तक के रामचरित मानस में कोनो नइ रिहिसे, वो मने मन में जवाब देथे। लक्ष्मण ह कोन ला? ए लक्ष्मण ला, केवट। लक्ष्मण, ते नइ जानस का? तुमन बनवासी काबर बने हो, पता हे? तुमन बनवासी, मोला कथा दू झन पत्नी राखबे कहिके, तुमन बनवासी काबर होय हो, तेला पता हे? मैं बतात हों कथे केवट, मने मन में होथे बात। तो एक झन महतारी होतिस तुंहर मन के, तो बनवास नइ जातेव जी, तुंहर तीन झन महतारी हे ना। राजा दशरथ सम्राट होते हुए भी तीन नारी नइ संभाल सकिस। मैं कुली ना, मजदूर आदमी, मैं दू झन नारी ल कहाँ संभाल सकूं लक्ष्मण भैया? नहीं भैया, नहीं अइसे। ले भला, काबर नारी संग देवता, बोले करो ना, नारी संग में देवता हारी, देवता ल हारना पड़थे। अब मैं दू झन ल कहाँ चला पाहूं प्रभु? अउ ओकरे पाय कथे ना, जेकर घर में झगरा नइ हे, ते सउत लाने, अउ जेकर घर में देवता नइ हे, ते ह भैंस लाने कथे। भैंस सन में देवता आ जाथे कथे, भाई हमर डहर में, तुम्हर डहर के बात ल नइ कहत हों। नइ लानो किस तब लक्ष्मण महाराज कथे, दुनिया के मालिक, अखिल ब्रह्मांड नायक जगदीश्वर जगदाधार ह मांगत हे, कभी काकरो पास मांगे नहीं ते आज मांगत हे। वाह रे केवट, ते भगवान ल नइ देंव कहत हस। कथे, मैं नइ देंव कहत प्रभु, नइ कहत हों, मैं चरण ल पहिली धोना चाहत हों भगवान। ले भला बता। तोर पिताजी के कसम हे कहि दिस गा राम जी ल, तोर बाप के, मतलब दशरथ के कसम। मोहि राम राउर आन दशरथ, सपथ सब साँचे कहौं। ले बा। लक्ष्मण तीर ल निकाले ल धरिस अइसे, न भगवान मांगत हे ते नइ देंव कसम, भगवान ल मना करत हे ते। अरे मांगने वाला न होय, वो चाहतिस त एक डंका म सब ल कर डारतिस, राजा बलि कर देखे हन। हैं? तोला मांगतिस केवट, अब वो मांगत हे तेला भगवान ल नइ कहा। तीर ल निकाले ल धरिस लक्ष्मण, तब केवट का बोलथे? बरु तीर मारहु लखन पै, जब लगि न पाँव पखारिहौं। तब लगि न तुलसीदास नाथ, कृपाल पार उतारिहौं। लक्ष्मण भले मोला तीर मार दे, लेकिन जब तक तोर चरण ल नइ धोहूं प्रभु, तोला वो पार उतारने वाला नहीं। ले भला भला। आखिरी में भगवान ला हारना पड़ जाथे दाई ददा हो। आखिरी में भगवान ला हारना पड़ गे। लक्ष्मण अउ सीता ला देख के हाँसिस, लक्ष्मण, तहूँ तो चरणच के पुजारी हरस जी। अउ सीता ला देख के हाँसिस, तेकर मतलब का हे? हमन तइसने हाँस देबो, लेकिन भगवान हाँसत सीता ला देख के, सीता, ई चरण के धोखा में तहूँ रहे, जब तोर मोर बिहाव होइस ना सीता। अउ सही बात हे, सीता मैया ह ना, जइसने जयमाला ल पहिनाइस शादी के समय वो, जइसने जयमाला ल पहिनाइस ना, अउ जयमाला ल पहिना के पाँव परथों नहीं। अपन पति के कथों गा, शुरू में शादी होइस होही, सब झन ह जयमाला पहिनाय त पाँव वाँव परे कि नहीं परे? तहू मन नहीं परे का? सब परे नहीं। हैं? त सीता माता जयमाला ल पहिनिस, पाँव ल नहीं परिस। काबर? उहिच बात। हैं? गौतम तिय गति सुरति करी, नहीं परसत पग पाँव। गौतम के पत्नी के सुरता करके चरण ल नहीं परिस सीता। काबर? वो तो पथरा ल नारी बनाथे जी, त सीता पथरा थोरे हरे। त सीता मैया कथे, मैं पथरा पहिने हों। हीरा, मणि, माणिक इत्यादि, एमन सब पत्थर ताय, एला पहिने हों, वो पथरा मन कहीं नारी बन जाही अउ मोर सौत बन जाही, त मैं राम ला एके झन पाना चाहत हों, केवल परमात्मा ला अकेली पाना चाहत हों। एकर सेती पाँव नहीं परे। आज भगवान उही ल देख के कहाथे, देखे सीता, तोरेच कस केवट घला करत हे। लेकिन एकर बुद्धिमत्ता ल देख, धोहूं चरण के धुर्रा ला। ले भला। भगवान ला हारना पड़ गे, दई ददा हो, ध्यान दो। भक्त के सामने भगवान ला हमेशा हारना पड़थे वो। एक बार एक महाभारत में घला आओ ना। महाभारत में भगवान कृष्ण प्रतिज्ञा कर दिस, अर्जुन, मोला लड़ाई में चल कथस जी, अउ लड़ाई में चल कथस ना, मैं केवल दारे भात खवैया हूँ भैया, मैं युद्ध नहीं करों, मैं शस्त्र नहीं उठाऊं, ये मोर प्रतिज्ञा है। एला सुन डारिस भीष्म पितामह। एती ल देखो न दीदी, सबसे निवेदन, एला सुन डारिस कोन? भीष्म पितामह। अब भीष्म पितामह सुन डारिस, सब कथे का, वाह प्रभु, ते शस्त्र नहीं उठाओं कहाथस ना, त आज मैं तोर भक्त महूं प्रतिज्ञा करथों, रणभूमि में यदि मैं आपको शस्त्र ना उठवा दूं तो मैं भी गंगा पुत्र कहलाना छोड़। युद्ध चलिस महाभारत युद्ध। अजी बाणों पे बाण बरसते हैं, तीरों पे तीर कनकते हैं। तीरों पे तीर कनकते हैं। तीरों पे तीर बरसते हैं। भीष्म और अर्जुन का देखो घनघोर लड़ाई होते हैं, घनघोर लड़ाई होते हैं, घनघोर लड़ाई होते हैं। तेरे नाम के ओढ़ चुनरिया, तेरे नाम के ओढ़ चुनरिया, मैं तो नाचों बीच बाजार में। ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में। ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में। ला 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 ला, ला ला ला। ला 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 ला। बाणे बाण जइसन भीष्म पितामह बरसा करथे, दई ददा हो, पूरा अर्जुन के रथ ला ढांक डारिस, कृष्ण जी के रथ ला ढांक डारिस। अब तो युद्ध नी जीते जा सके। भगवान कथे, अइसन में तो अधर्म के पक्ष में रहे, दुर्योधन जीत जाही, अधर्म जीत जाही, अउ धर्म ला हारना पड़ जाही। मैं धर्म के लिए अवतार धारण करे, धर्म हेतु अवतरेंव गोसाई। भगवान रथ से कूदे अउ रथ ले कूद के ना, अउ चक्का ल धर लिस, रथ के चक्का ल धर के अइसे खड़े हो गे। विराट रूप भगवान प्रकट हो गे, कहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम्। धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। आहा, मार डारहूं कहिके भगवान। अब जब जेला देखथे कोन, भीष्म पितामह अपन रथ से कूद गे अउ रथ ले कूद के भगवान के चरण ल जाके पकड़ लिस। ले भला भगवान, भगवान, मैं जानत हूं प्रभु, तोर प्रतिज्ञा ल कोन तोड़वा सकथे संसार में भगवान? ते प्रतिज्ञा करे रहे, मैं शस्त्र नहीं उठाऊं कहिके, अब मैं प्रतिज्ञा करे रहेंव शस्त्र तोला उठवाहूं कहिके भगवान। तोला कोन मजबूर कर सकथे प्रभु? हे जनार्दन, लेकिन भगवान, आज तोला लाख लाख धन्यवाद हे प्रभु, लाख लाख प्रणाम हे भगवान। अपन भक्त के प्रतिज्ञा ल बचाए बर ते अपन प्रतिज्ञा ल तोड़ देस प्रभु। मोर प्रतिज्ञा ल बचाए बर, मोर प्रतिज्ञा ल राखे बर ते अपन प्रतिज्ञा ल तोड़ दे। रे दीनानाथ। कतका दयालु हस भगवान। आज केवटो प्रतिज्ञा करिस, चरण धोए बिगर नी नहावं। आखिरी भगवान ला हारना पड़ गे, भक्त के सामने में भगवान हारना पड़ गे, दई ददा हो। त एक काम कर न केवट, सोई करहूँ तव नाव न जाई। उही काम कर, जेमे तोर नाव ह मत जाए रे भइया, ते जो भी करना हे कर ले। एकन ध्यान देहू दई ददा। केवट कथे मोला तोर चरण ला धोहूँ कहि, धोहूँ कहि, एकन ध्यान दे। तोर चरण ला मैं ह धोहूँ। कि तहन भगवान का कहि दिस बता? भगवान, ए लइका मन चुप कराव न, एकर खुडवा खेलत हे, लइका मन लेगो न। सब ध्यान भंग हो जाथे। समिति वाला बंधु मन लेगो न, लइका मन चुपचाप कराव न। बइठारो न, काकर काकर लइका पाले हो। सिया के रामचंद्र की। केवट कथे, मैं तोर चरण ला धोहूं। तहन भगवान का कहि दिस बताव? हाँ, का कहि? ठीक हे केवट भइया। बेगियानी जल पाय पखारो। पाँव ला पखार ले कहा, ले देख, धोना अलग बात हरे नी, गोड़ धोना हो, अउ चरण ला पखारना अलग बात हरे कि नो होय कथे? हैं? गोड़ ला धोना अलग बात हे, अउ चरण ला, सगा आथे त गोड़ ला धोथो, या एक पानी देथो, या रगड़ के धो देथो तुमन। चरण, गोड़ ला धोना अलग बात हे, अउ पखारना अलग बात हे। कब पखारथो चरण ला? अपन बेटी बेटा को सुरता करो ना, कते दिन पखारथो? बिहाव नी पखारथो? हैं? इही ले धरम ले धरम हे गा, अगा मोरे भइया, फेर धरम नइ तो पाबे गा। उही दिन वो अपन बेटी बेटा के चरण ला घला पखारथे। लागत रेहे छूट डारेंव अब मोर दीदी, तीनों तिलका जीत। कथे कि नहीं कहे? एक ले से गाथो भाई, तुमन जादा जानथो। छेरी चराए ले बोकरा वो। इसनो कथे का? अब मोर बहिनी कहाँ करे हा तोर वो पाल कहाँ डोकरा वो। प्रेम से बोले राजा रामचंद्र की। वो दिन चरण ल पखारथे, अउ आज का संत महात्मा घर चरण ल पखारथे। केवट कथे मैं धोहूं केहेंव, अउ ये मोला पखार ले कथे। बेग आनी जल पाय पखारू, त पांव पखारना अलग बात हे। एके झन पांव ल नी पखारे प्रभु, धर्म पत्नी के साथ में अच्छा काम करबे, साधु के सेवा करबे धर्म पत्नी के साथ में, तीर्थ यात्रा जाबे धर्म पत्नी के साथ में, कथा सुने ल जाबे धर्म पत्नी, भागवत में बइठथो नहीं के संग। त इंचो नी आते हो का कथो वो? इंचे के संग रह के रासन बना के सब झन बइठते हो पति पत्नी। अउ निषाद के तो बाते विचित्र हे दादा। महाभारत में निषाद ह नी रतिस नहीं, वो सत्यवती, वो सत्यवती निषाद कन्या हरे, जेकर सन में भीष्म पितामह अपन माँ बर, माँ बनइस राजा संतानु बर। 1-1.5 कोस ले महके कथे ओकर सुगंध। उंचो केवट। रामायण में घला केवट, भागवत में घला केवट। ले भला विचार कर। बोलिए केवट भैया की। जय हो। भगवान कहत हे केवट भैया, हमला नहका दे गंगा पार, हमला नहका दे गंगा पार गा, हमला नहका दे गंगा पार जी। ये केवट भैया, हमला नहका दे गंगा पार। ले भला विचार कर। तइसने पांव नी पखारे, धर्म पत्नी ल जहूं बला के लानहूं, एक कनिक रुको प्रभु। ते कथे, देरी कर, रुके लागी, भगवान तोला चला चरण पखारना हे ना, वो पार जाना हे। हाँ भैया, तो चल जल्दी कर जी। दौड़त गिस। अपन दू झन लइका ला, अपन पत्नी ला धर के ले आनी। संग में का लिखथे तुलसीदास जी, पानी कठौता भरी ले आवा, कठवा के बर्तन में पानी लानी, कठवा के बर्तन में पानी धर के लानी। ले भाई, गंगा मैया कहत रहय, देखिस तहन, "वाह रे बेटा केवट," पानी नी लाने रिहिस तेकर पहिली, "वाह रे बेटा केवट, ते मोर मइके के दर्शन कराबे रे, मोर मइके के दर्शन कराबे केवट।" गंगा मैया के मइके कहाँ हरे? भगवान के नख ले गंगा मैया प्रकट होय। आज ते मोर मइके के दर्शन कराबे कहत रहय। ओतकीच बेर केवट कोन जनी ददा, का खचका के पानी ए, का डबरा के पानी ए, का तरिया के पानी ए, का कुआं के पानी ए, का बोर के पानी ए, धर के ले आनिस कठवा के बर्तन में। ततका बेर गंगा मैया माथा पीटथे, अउ कथे, "बेटा, ये कहाँ के पानी लानेस रे, मोर गंगा जल ल नी लेगतेस रे।" पानी पानी सब कहे, अउ गंगा जल कुछ और हे। ते गंगा जल ल नी लानेस रे। त गंगा मैया ल घला जवाब दे दिस। गंगा मैया, गंगा के जल में ना आदमी तर जाथे, लेकिन आप मन गंगा मैया, मोर पुरखा मन अतक दिन के हवे, इहाँ मोर पुरखा मन भटकत हे, नहीं उही प्रसंग मिले हे। पुरखा मन मोर भटकत हे, आज तक के ते ओला नी तारिस गंगा मैया। अउ सही में नी तारिस ओकर पुरखा, त पितर पार लिखे गा, पितर पार करि प्रभुहि पुनि मुदित गयउ नेपाल। ओकर पुरखा मन नी तरे रहिस। तेकर सेती केवट अइसने करत रहय ले। सिया के रामचंद्र के। ते मोर परिवार ल, मोर पिता मन ल, मोर पुरखा मन ल नी तारिस गंगा मैया, एकर सेती में अलग से गंगा प्रगट करत हों, कहि के लानी। अब भगवान के चरण ल धोथे, ओकर पत्नी ल कथे, "ते रितोव।" ओकर पत्नी रितोवत हे ना। अब दू झन लइका ल पा के आए, एक झन ल ये पार, एक झन ल ये पार। अउ चरण ल धोहूं कहय, अइसे हाथ ल ढिल्ला करे, तहन लइका खाल्हे डहन बोचक जाय गा। कतक चतुर हे केवट, भगवान ल कथे, "ए जी, ए जी राम जी," कथे, "काय केवट भइया, काय केवट भइया, तोर हाथ खाली हे का?" कथे, "नइ हे जी, धनुष बाण धरे हों।" "एक कनी खाली कर ना तोर हाथ ल।" कथे, "काबर?" "मोला धोवत नी बने, लइका मन अब्बड़ रोवत हे।" बालक घला भगवान हे, लइका बड़ रोवत हे, धोवत नी बने प्रभु, एक काम कर ना, एकर मुड़ी म ल धरे रह। धनुष बाण ल भगवान ल छोड़वा दिस, छोड़िस भगवान ह, अउ केवट के दू झन लइका रथे, तेकर मुड़ी म अइसे हाथ ल राखे हे दाई ददा हो। अउ जेकर सिर पे भगवान के हाथ लग गे त, "ए मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे, मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे, शिरडी वाले तू हमेशा मेरे साथ रहे, साईं बाबा तू हमेशा मेरे साथ रहे।" मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे, मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे, शिरडी वाले साईं बाबा मेरे हाथ रहे, शिरडी वाले साईं बाबा मेरे साथ रहे। मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे, मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे, साईं बाबा तू हमेशा मेरे साथ रहे, साईं बाबा तू हमेशा मेरे साथ रहे, साईं बाबा तू हमेशा मेरे साथ रहे। सबके सर पे सदा तेरा हाथ रहे। कोन कोन चाहत हो कि भगवान के हाथ तुम्हारे चरण में पड़े, सिर में? चाहत हो ना? हाँ, हाँ। ये सबके सर पे सदा प्रभु हाथ रहे। आहा, मुरली वाले तू हमेशा मेरे साथ रहे। आहा, बोलिए राजा रामचंद्र की जय हो। कतका चतुर हे गा, भगवान के चरण रगड़ रगड़ के धो धो कर बाई पानी धो। एक ठक पैर ल, एती देखो दीदी, तहू मन धोवत हो कथा के माध्यम से, वो एकर सेती मैं ज्यादा इधर तिधर नहीं जात हूँ। बढ़िया प्रसंग मिले, बड़कन निषाद हे तेकर सेती। हाँ। चरण ल धोवत हे बढ़िया। एक ठक पाँव ल धोइस, पाँव ल धोइस, तहन भगवान एक गोड़ धोवा गे, कहि के भगवान धुर्रा में पार मढ़ा डारिस फेर गा। फेर टप ल धर के खींचिस, "ते कइसे करथस जी?" कथे। "राम, का होगे जी? एला धो डारेस का?" "अरे मैं धो डारे, फेर वो धुर्राच के त मोला डर हे, फेर धुर्रा मढ़ा दे धोवाए ला। त कइसे कर, मोर जांग में मढ़ाए रहा, ये पाँव ल धोवात हे तेला।" फेर वहू ल धोइस, तेला पाँव में मढ़ाए। कतक हे विचित्र हे कथा दई। एकरे से देखत हे प्रेम लपेटे अटपटे। दू तीन ठन प्रेम होथे, अटपट प्रेम, झटपट प्रेम, हैं? अउ एक ठक लटपट प्रेम रामायण में। अटपट प्रेम कोन करिस? केवट करिस अटपटा प्रेम, जेला समझ नहीं आते अटपटा कर। अब प्रेम में भगवान ला लपेट डारिस मोर रे। अउ झटपट प्रेम कोन करिस? झटपट प्रेम करिस ते सुग्रीव ह। भगवान आइस, उत्ता धुरा महाप्रसाद बांट डारिस, अउ अपन भाई ला मरवा डारिस। अउ सीता खोज करे बर गिस। लटपट प्रेम कोन करिस? कभू नहीं किहिस रावण ह राम कहिके, जिंदगी भर मरिस। जब बाण लगिस न, ततकी बेर कथे, "हे राम।" प्रेम से बोले राधा रमन भगवान की जय हो। सीता मैया देखत हे, तर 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 ओकर आंसू बोहात हे, वो ओकर प्रेम ल देख के। हाँ। लेकिन सहीच के कोनो रोही तब हिरदय फाटे कस लागथे। एती ल देखो दीदी, सहीच के कोनो रोही त हिरदय फाटे कस लागथे। लेकिन आजकल दिखावा जादा पाए। वो प्रेम के आंसू बोहात, देवता मन घला देखत तहू मन। उसने एक झन सत्य घटना बतात, हमर डारे झन आदमी ल 10 लाख बोनस पैसा मिलिस, वो पति पत्नी जवान, ओकर पत्नी अब्बड़ होशियार ना, अपन पति ल, "ये जी सुनते हो, इतना पैसा है, ले न मोर पाँव बर ले देना है, कमर बर ले देना है।" लेवा डारिस, गला बर लेवा डारिस, नाक बर, कान बर, सब बर। एक ठक साड़ी आथे दाई हो, 10,000 रुपया मिलथे कथे, अइसे गोल घेरा वाला, चमकथे वो, चक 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 चक, ते का हरे? लक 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 चमकत रथे, गोल घेरा वाला। का कथे? हाँ, लाइचा। तेला लेवा डारिस, बड़े जबर के दीवाल वाला टीवी लेवा डारिस। हैं? फेर कथे, "ठक मोटरसाइकिल लेते नहीं जी, ते बढ़िया चलाबे, मैं तोर पीछू में बैठे रहूं अउ तोर खांध में अइसे ओरे रहूं।" कइसे न उसने कर रथे का? अइसे वो निशान बजा के अइसे लटका डारे। नित कइसे न अइसे हाथ ला फंसाही, ओकर चेथी में कर दे रथे, "भले तुम झपा के मर जाओ।" नित कई झन अइसे पोटाल, जानो मानो में हम हवाई यात्रा करत हन कइसे। एक दिन हमरो यहाँ उसने चालू करत रहा, अइसे मैं कहत हूँ, "ए, चल गुचा मोला कंधा पर।" प्रेम से बोले राधा रमन भगवान के। मोटरसाइकिल लेवा डारिस, परन दिन मड़ई पहिन के निकलहूँ कहत रहा वो। आजेच रात के घटना घट गे दाई दीदी हो, ओकर पति ल अटैक आगे, हार्ट अटैक आगे वो। बेचारा छटपट करत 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 प्राण ला त्याग दिस, मर गे कथो वो। हाँ, खतम हो गे। बड़े फजर पाही तहन सब झन रोथे, ओकर बाई घला रोथे। अउ सही बात हे, रोए के बेरा होही नहीं, रोए के बेरा होही, घर ले उघराथे। अउ रोए के बेरा होही तहन मुड़ी ल घम घम ले ढाक दा। ये दे, ये दे, एती ल देखो लो। आजकल प्रैक्टिकल करके बताबे तभो बंद। ये दे। अतका पन घला नी करे, अइसे नवा नवा दुल्हिन के अइसे नइसे बिजली खंभा म ठेंसा जाथे। हैं? तइसने काबर करथो, मुड़ी ल काबर ढांकथो दाई, होइस कभी नहीं। कतक ला सांस ला पुरबे बेटा, आंसू ल रे। जिहां जाबे तिहां आंसू बोहाय लागथे, कहां के आंसू निकलही? उघरा हम इसने रोबो, आंसू निकली ते निकली, नी निकली त हम फंसी तय रे, तेकर से कइसे अंडरग्राउंड करे रहता। प्रेम से बोले राजा रामचंद्र के। पहई तहन सब झन रोथे, ओकर पत्नी घला जाके देखथे, यही कइसे ढलंग देस या। मरे बर मरे ते मरे, लेकिन मड़ई ल त नहकन देते। अब मोला लाइचा ल पहिनत नी बने, सादा लुगरा पहिने ही रही। हाँ। ले भला बता, तुमन धोखा म हो। मोर पत्नी मोर बिगन अइसे नी हो। अरे पत्नी भी साथ जाएगी अपने मकान तक। दू दिन आंसू बोहा दिही। पत्नी भी साथ जाएगी अपने मकान तक, बेटा भी साथ जाएगा अग्नि दाह तक। का संग में जही त, बस दो गज कफन ही तेरा साथ होगा। अरे मन मुसाफिर तू अकेला चलेगा, अरे मन मुसाफिर। कोई रिश्ता नाता काम नहीं आता तो फिल्मी गाना वाला मन गाना बनाए। ये रिश्ते, ये नाते, मेरे काम के नहीं, मेरे काम के नहीं, ये रिश्ते, ये नाते मेरे काम के नहीं, मेरे काम के नहीं। राम नाम की लूट मती, अजी लूट सके तो लूट, अब अंत समय पछताएगा जब प्राण जाएंगे। ये रिश्ते, ये नाते मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। सियावर रामचंद्र की जय। भाई साहब सब रोवत हे, वहू रोवत हे बिचारी। मैं का करों मालिक, मैं का करों राजा, तोर जइया नोहर होगे मालिक, तोला का देखों राजा। ते नवा वाला मोटरसाइकिल ले हस, तेला कोन चलाही मालिक? जानथे ते मन अइसने फोर फोर के रोथे। तोर नवा वाला मोटरसाइकिल कोन चलाही मालिक? अतकिच केहे रहा हे, ओकर देवर आ गे। ओकर देवर कथे, "ते काबर फिकर करथस भौजी, वो गाड़ी ल मैं चलाहूं या," कथे। अरे, तुमन अलग अउ हमन अलग। वो तो मुड़ी ल ढांके हे गा, अउ रोवत हे, कट, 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 दांत ल कटरत, हाँ, तोला दूहूं भड्डू। फेर रोइस बिचारी, "मैं का करों मालिक, मैं का करों राजा। तोर जइया नोहर होगे जोड़ी, तोला का देखों मालिक। ते दीवाल में चपकाए वाला टीवी ले हस, वो टीवी ल कोन देखही मालिक?" अतकिच केहे रहा हे, देरानी आ गे। वो कथे, "आना जाना तो लगेच हे दीदी, रही बात टीवी के, तोला देखे ल नइ भाय हे, मोर खोली में भीतर रहूं या," कथे। हर एक झन टीवी राखे बर तैयार, एक झन मोटरसाइकिल राखे बर तैयार। तुमन ला दूं, लेकिन वहू रोवइया कम नइ हे। रहा तो मोटरसाइकिल बर तैयार होगे। टीवी बर एक ठक अउ चीज ला कोन राखथे कि नइ राखे रहत। एक ठक अउ कथों अइसे के फेर कही, "मैं का करों मालिक, मैं का करों राजा, तोर 2 लाख रुपया करजा हे, तेला कोन छूटही मालिक?" रहत आथे नहीं। एको झन नइ आय, वो कपड़ा वाला देखत कोनो, कोई नइ आय। करजा बर हव, मोला देख, कही का। तब समझथे, वाह रे स्वार्थी दुनिया, भले मोटरसाइकिल रख लेबे, करजा बर। ओकरे पास कहाथे, ये कैसे कैसे दुनिया तोर होगे रघुराई, कैसे कैसे दुनिया तोर होगे रघुराई। दूसर ला अपन समझे, दूसर ला अपन समझे, अपन ला पराए। कैसे कैसे दुनिया तोर होगे रघुराई, कैसे कैसे दुनिया तोर होगे रघुराई, होगे रघुराई, होगे रघुराई, होगे रघुराई। प्रेम से बोले राधा रमन भगवान के जय हो। आहा, चरण ल धोइस भगवान के वो। अब भगवान कथे, "ले न प्रभु, ले न केवट भैया, चल मोला पार कर।" तब केवट कथे, "प्रभु, मैं तोला पूछथों, आप मर्यादा पुरुषोत्तम भगवान, पहली आए तेला पहली पार करथे, धुन पीछू आए तेला?" भगवान राम कथे, "पहली वाला ल पहली पार करथे।" त मैं पहली वाला ल पहली मोला पार करन दे न जी। कथे, "कोन पहली आए जी? मैं सबसे पहली आए। अउ कोन हे?" भगवान अगल बगल देखे, "प्रभु, मोला तो नइ दिखत हे केवट, कोन ल पहली पार करना हे?" त कथे, "प्रभु, तोर नजर में आज तक के पड़े रहतिस तो पार नइ हो जाए रहतिस। तोर नजर में नइ पड़े हे, तेकर सेती पार नइ होए भगवान। वो देख ले मोर पुरखा ला, वो देख ले मोर पुरखा ला प्रभु, ओला ते पहली पार कर, तेखर बाद में तोला पार कर।" लक्ष्मण देखथे, जब ले आहन तब ले ये केवट खाली, ये पार ले, वो पार, ये पार ले, वो पार, ये पार ले, वो पार करत। लेकिन ये केवट ला पता नहीं है, ये कोन वाला है ते? ये कोन है? केवट कहाथे, ये पार ले, वो पार, ये पार ले, वो पार। अब ये कोन है? राम जी कोन है? ये हरे अपरंपार। अब खाली ते हे, ये पार ले, वो पार। ये खड़े हे ते अपरंपार। जेकर लीला ल मैं नहीं जानो। मैं ह नइ जानो राम, हरि तोर महिमा। मैं थक जाथों, करोड़ों ठक मुख वाला, करोड़ों ठक आँखी वाला, मैं ह लक्ष्मण शेषनाग हर ते थक जाथों। अउ आखिरी में कहना पड़थे, लक्ष्मण कथे, मैं ह नइ जानो राम, हरि तोर महिमा नइ जानो राम। नइ जानो राम, हरि तोर महिमा नइ जानो राम। नइ जानो राम, प्रभु तोर महिमा नइ जानो राम। नइ जानो राम, प्रभु तोर महिमा नइ जानो राम। हरि तोर महिमा नइ जानो राम। हरि तोर महिमा नइ जानो राम। प्रभु तोर महिमा ल नइ जानो राम। प्रभु तोर महिमा ल नइ जानो राम। नइ जानो राम, हरि तोर महिमा नइ जानो राम। नइ जानो राम, प्रभु तोर महिमा नइ जानो राम। नइ जानो राम, हरि तोर महिमा नइ जानो राम। नइ जानो राम, हरि तोर महिमा नइ जानो राम। बोल भक्तवत्सल भगवान की। जय। अब केवट खाली ओइसने कहाथे ना, ओला पहले पार कर दे प्रभु। त तो भगवान ह कथे, ठीक हे भैया, ठीक। उही चरणामृत ल धर, लक्ष्मण बताथे, उही चरणामृत ल धर के ओकर पुरखा मन ऊपर ना छिड़क देथे ओकर नाम से, पितृदेवो भवः, पितृदेवो भवः। ना मैं आज तक के ना भगवान के रस्ता इंतजार करत रहेंव, सही में तोर मोर पुरखा हो, ते भगवान के चरणोदक से तुमन सब के सब पार हो जाओ, सब के सबे पार हो जाओ। इसने किहिस गा, पुरखा मन सब के सब तर गे। ले वाला बता। सब पुरखा ल तार दिस केवट डोंगा चला के। अब बनही नहीं। अब मोला पार करना, कथे, "चल ना प्रभु।" डोंगा में बइठारथे, दे दे हो भगवान ला, ले। सीता मैया, लक्ष्मण, राम, आहा, डोंगा में बइठारिस, अउ डोंगा में बइठार के ना, ओ हो हो, ओकर संग संग निषाद राज घला जाथे। ध्यान दहू, दे दो, ये केवट साधारण बात नो हे। ये केवट ह साधारण बात, लेकिन केवट भगवान कर अतका किहिस, झूठ नहीं बोलिस। का किहिस बताओ, तुम सब जानथव। ई डोंगा से मैं जीवन यापन करथंव प्रभु, एही प्रतिपालंव सब परिवारो, नी जानव कुछ अउर कबारो। मतलब वो केवट हा मछरी कोतरी नी मारे। त तो भगवान कर बोलिस गा, नी जानव कुछ अउर कबारो, दूसरा काम मैं नी जानव डोंगा चलाय के सिवाय। न, लक्ष्मण सन अब्बड़ बात होय हे, मने मन में अब्बड़ बात हे। मैं डोंगा चलाय के सिवा, एकर मतलब वो मछरी कोतरी ला नी खाय, मछरी नी मारे, ओकर पुरखा मन भले मारत रहिस होही। त यदि झूठ बोलिस होही त झूठ बोलथे ते परमात्मा ला नी पा सके। अउ आजकल के मन खाथे नहीं, मैं तुमन ला नी कहत हंव, हमर डहर पूछथंव मैं। केछवा हम ओकरे पूर्वज हर, केछवा ल खाथे नी? नी खात हो, बढ़िया हे। मछरी ला मोर हिसाब से नी खाना चाहिए। अउ कोन कोन नी खात हो ना? चल बढ़िया बात। नी खाना चाहिए। चरण ल धोइस भगवान ल डोंगा में बइठारथे, डोंगा में बइठे भगवान मोर डहन मुड़ी के मुहुर करना प्रभु हे। अइसे चलाथे डोंगा ल नदिया में। डोंगा चालू करिस। देखते देखत केवट के चरण, आंख से आंसू बहे लगे, प्रभु, मैं तोला मोर बात ला मनवाएंव भगवान, मैं जिद करेंव प्रभु, तोला जल्दी जाना रहिस भगवान, मैं अपन बात में बिलमाएंव भगवान, अउ तोला मैं न मजबूर कर देंव प्रभु, तोर चरण ला धोवाए बर प्रभु, जे चरण ला पाए बर। अर्जी जनम जनम, जनम जनम, मुनि जतन कराही, मुनि जतन कराही। जनम जनम, जनम जनम, मुनि जतन कराही, मुनि जतन कराही। अंतराम, अंतराम मुख आवत नहीं, अजी आवत नहीं, अजी आवत नहीं। कर ले, कर ले ना हरि गुणगान रे, ओ कर ले, कर ले ना हरि गुणगान रे। राम भज ले ना राम रे, राम भज ले ना राम रे। कहीं निकल ना जाए, कहीं निकल ना जाए, कहीं निकल ना जाए, कहीं निकल ना जाए। कहाँ ले? हमर चोला से, हमर चोला से पान रे, कर ले, कर ले ना हरि गुणगान रे। राम भज ले ना राम रे, राम भज ले ना राम रे, राम भज ले ना राम रे, राम भज ले ना राम। भज ले कहा त ताली बढ़िया से बजाना चाहिए ना। हाँ, बढ़िया निषाद बस्ती हे तिहाँ, हमर डहर झूम जाथे निषादीन मन, भगवान कसम। हैं? तुमन कहाथो खाली जे आथे त खाली ताली बजाए बर कथे, संचालक घलो वइसनेच कथे, मंडली वाला नइ कहाथो तुमन, काबर कथे कथो वो? तुमन कहीं ताली बजाहू त हमन कुछु मिलही का? कुछु मिलही? भले वो लइका मन घूमत होही चार्ट धर के, तेमे लिखवाहू ते भले। खैर, नइ घुमात पिछला। कोई बात नहीं। हैं? प्रेम से बोले राधा रमन। तुमन ताली बजाथो, काबर सब ताली बजाए बर कथे, गुरुदेव घलो बताही, काबर ताली बजाए बर कथे बताओ। तुमन ताली बजाथो न दई ददा हो, वो फूल बन के भगवान ऊपर गिरथे, वो फूल बन के भगवान ऊपर बरसथे। एकर सेती सब झन कथे ताली बजाओ न। छोटे छोटे रहन त तुही मन गाओ, हमर डहन सुनन। अरे महाभारत में होवत हे लड़ाई, रामायण में फूल बरसे। अइसे बरसहू त तो कथो। हैं? त ले दे भाला। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। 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 गोविंदा नाम। बढ़िया चर्रा चर्रा। नी बजात ले से कोहनहू, चल दुख ही नहीं दगा पोगरा बरा। हाँ? प्रेम से बोले राधा रमन भगवान के। जय हो। हाँ, हाँ, भगवान ला बइठारे केवट ह, अउ देखत देखत जात हे प्रभु, तोला मैं बिलवाएंव भगवान, लेकिन जात हे प्रभु। अउ नदिया म घुमात हे भगवान ला, मतलब आधा घंटा लागतिस, तेला 1 घंटा, 1.5 घंटा लगात हे, उही करन उही कर घुमात हे। भगवान कथे केवट, तोर घुमई के मारे मोला चक्कर आगे जी। ते आधा घंटा में लेग जातेस रे भइया वो पार, लेकिन मोला बार बार उही कर उही कर लेगत हे, मोला चक्कर आगे केवट। भगवान राम ला जवाब दे दिस, दई ददा, भगवान ला चुप करा दिस। कोन बताओ, अरे केवट, का कथे बताओ, तोला चक्कर आगे राम ना, तोला चक्कर आगे प्रभु ना। हाँ, मोला चक्कर आगे भाई, तोर घुमई के देखे। त कथे राम, अउ ते घुमाथस त, लक्ष्मण कथे, हमर भइया काला घुमाथे, काला घुमाथे हमर भइया? घुमाथे। मैं तो नदिया च ला घुमात हों प्रभु, तोर भइया ह ना 84 लाख योनि के चक्कर जीव ला घुमाथे भगवान। 84 लाख योनि। कीड़ा मकोड़ा, कीट पतंगा से लेकर, चींटी से लेकर के हाथी तक के जीव ना, एमे ये जीव भटकत भटकत त कतका चक्कर नी लागत होही भगवान जीव ला। अउ एक करी में तोला चक्कर लग गे का? भगवान कथे, अब कइसनो कर रे भइया, कतको बेर लेग जी, चाहे उबारस, चाहे बोरस, तोर ऊपर हमर मन के ना प्राण ह तोर ऊपर हे केवट भइया। त केवट वो नो हे दई ददा, होले ध्यान देहू। अतक बेंदरा भालू मन सहयोग करिस, विभीषण सहयोग करिस। जब रावण ल मार के घर में गिस न, कोनो ल नी किहिस मोर घर में आबे जाबे जी कहिके। कोन ल किहिस बताओ? कोन ल किहिस तेला? वो केवट ल कथे, निषाद राज ल कथे, वहू केवटेच हरे निषाद राज घला, गुहा जेकर नाम हे। ओला का किहिस बताओ? सदा, सदा रहू पुर आवत जात हे केवट भइया। सब झन बिदा मांग के जात हे, तहूं जाहूं कथस केवट भइया, जाय बर जात हस, कुछ दिन अउ रुक जाना। गुहा, कुछ दिन अउ रुक जाना निषाद। अब जात हस ना, त हमेशा मोर अयोध्या में ते आना जाना करत रहिबे। विभीषण ल नी किहिस, सुग्रीव ल नी किहिस, अंगद ल नी किहिस, किहिस त केवट ल किहिस। भगवान ल केवट के जरूरत हे मोर दई ददा हो, मोर घर में हमेशा आवत जाबे, मोर घर में आवत जावत रहिबे। केवट ल कथे ले एक बार ताली बजा दे। तुंहर निषाद समाज मन बर कथों गा, भगवान ल केवट के जरूरत हे मोर दई ददा। अब डोंगा में बइठारे केवट ह लेगत हे, का कहत हे ले देख। ए राघव रे ना जइयो परदेस। प्रभु, चल बे जंगल में तोर बर कुटिया बना दूं भगवान, इंहचे रबे, तोर बर खाना दाना के व्यवस्था मैं कर दूं भगवान। ए राघव रे ना जइयो परदेस, ना जइयो परदेस, ना जइयो परदेस। राघव रे, जात हंव भगवान, अब तोर कब दर्शन होही प्रभु? ओ पार लेगथे, नदिया ले उतारथे भगवान, डोंगा ले उतारिस भगवान ह, मणि के मुंदरी देत रहय मोर दाई ददा हो। सीता जान डारिस, भगवान सकुचा गे ना, भगवान सकुचा गे, ल कहि नी देंव कहिके, एकर सेती सीता ह अपन मुंदरी ल उतार के राम ल देथे, दे दे केवट भैया ल। केवट ल देथे मोर दाई ददा हो। ये दे तोर उतराई रख ले, ये तोर बनी रख ले, तोर मजदूरी रख ले केवट भैया। केवट ह कलप के रो डारिस दाई ददा हो। राम प्रभु, ते मोला चरण पखारे बर कहे भगवान, गोड़ धोए बर नहीं कहे प्रभु। जेन चरण पखारथे ना, जेन ह चरण पखारथे ते कुछु न कुछु देथे भगवान। टिकावन के समय तुमन चरण पखारथो, कुछु न कुछु देथो कि नहीं देव? राजा जनक ह तोर चरण ल पखारिस होही ते ओकर दमांद अस। राजा जनक चरण पखारिस त तोर दहेज में दुनिया भर दिस प्रभु, रथ हाथी घोड़ा, रुपया पैसा, अन्न धन, द्रव्य दान, अश्व दान, स्वर्ण दान करिस भगवान। मोर कर्तव्य बनथे राम, मैं तोला देतेंव प्रभु, मैं तोर चरण ल पखारे हों जनार्दन, लेकिन मैं गरीब हों भगवान, मैं गरीब हों प्रभु, मैं तोला का दे सकहूं? मोला गोड़ लगा, मैं कहेंव मैं गोड़ धोहूं कहिके, ते चरण ल पखार ले कहिस, मैं पखारे हों, मैं तोला कुछु देतेंव, लेकिन मोर कर कुछु नहीं हे भगवान। हे राघव रे, ना जइयो परदेस, राघव रे, ना जइयो परदेस। पीली बत्ती संकेत कर रही है, 2 मिनट में अपने भजन गा करके, 2-3 मिनट भजन गा करके विदा हो जाएंगे। भगवान विदा हुआ था। चलिए। अंतिम भजन आप सभी से निवेदन, बढ़िया ताली बजा के करें। केवट ह तो राम के दीवाना होगे, तहू मन बन जाव ना राम जी के दीवाना। अउ हरो तभी अतका बड़ कार्यक्रम करा। हो जा राम के दीवाना पंछी रे। एक अनिको कर दे आखिरी। राधे। ए हो जा राम, हो जा राम के दीवाना पंछी रे, दुख भरे दुनिया का तोला मोहि डारे हे। हो जा राम के दीवाना पंछी रे, हो जा राम के दीवाना पंछी रे, दुख भरे दुनिया का तोला मोहि डारे, दुख भरे दुनिया का तोला मोहि डारे। हो जा राम के दीवाना पंछी रे, हो जा राम के दीवाना पंछी रे, दुख भरे दुनिया दुनिया का तोला मोही डारे हे। दुख भरे दुनिया का तोला मोही डारे हे। पाप के गठरी बांध के तेहा कहाँ कहाँ उड़ाबे रे। कहाँ कहाँ उड़ाबे रे, कहाँ कहाँ उड़ाबे। जाए के बेरा मोर पिरोही पाछू बड़ पछताबे। जाए के बेरा मोर पिरोही पाछू बड़ पछताबे। पाप के गठरी बांध के तेहा कहाँ कहाँ उड़ाबे रे। जाए के बेरा मोर पिरोही पाछू बड़ पछताबे, पाछू बड़ पछताबे। परही छोड़ के, परही छोड़ के सब जाना पंछी रे। परही छोड़ के सब जाना पंछी रे। दुख भरे दुनिया का तोला मोही डारे। दुख भरे दुनिया का तोला मोही डारे। हो जा राम के दीवाना पंछी रे, हो जा राम के दीवाना पंछी रे। दुख भरे दुनिया का तोला मोही डारे, दुख भरे दुनिया का तोला मोही डारे। चार दिनिया जिनगानी हे, दो दिन के जवानी हे। दो दिन के जवानी हे, दो दिन के जवानी हे। भजन कर ले दया निधि के, भजन कर ले दया निधि के, झन कर तैं मनमानी। भजन कर ले दया निधि के, झन कर तैं मनमानी। चार दिनिया जिनगानी हे, दो दिन के जवानी हे। भजन कर ले दया निधि के, खाल भीतर में पानी हे। भजन कर ले दया निधि के, झन कर तैं। ध्यान सत्संग में, ध्यान सत्संग में लगाना पंछी रे। ध्यान सत्संग में लगाना पंछी रे। दुख भरे दुनिया का तोला मोही डारे हे। दुख भरे दुनिया का तोला मोही डारे हे। हो जा राम के दीवाना पंछी रे, हो जा राम के दीवाना पंछी रे। दुख भरे दुनिया का तोला मोही डारे, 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 दुख भरे दुनिया का तोला मोही डारे। ए हो जा राम के दीवाना पंछी रे। भरत प्रिय रामचंद्र की जय। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। जो भी सुने इनकी प्रस्तुति, उनके तो भाग्य ही खुल गए। जो भी सुने इनकी प्रस्तुति, उनके तो भाग्य ही खुल गए। और इतने मंत्रमुग्ध हुए कि प्रस्तुति के बाद तो तालियां बजाना भूल गए। चलिए, बहुत बहुत बधाई। जो भारी हिम्मत करके तालियां बजाई, इसके लिए बहुत बहुत बधाई। और उनको भी बहुत बहुत बधाई, जिन्होंने ना जयकारा लगाई, ना तालियां बजाई, उनको भी बहुत बहुत बधाई। काबर आगंतुक मंडली ए मंच में आही, तब फेर एक बार फेर ए मंच सजही, अउ जेन जेन मन खा के इहाँ कलेचुप बइठे हे नी, वो कइसे पचही? ताली बजाहू तब पचही। जम्मो दाई दीदी महतारी भाई बहिनी युवा साथी सबो राम कथा सुने बर आ हो, अउ वह संग में नान नान लइका ल घलो धर के ला हो। सबो बढ़िया राम कथा सुने बर आ हो, अउ संग में नान नान लइका ल घलो धर के ला हो, अउ अपन मन देखत हो लइका ल गोदी म सुता हो। अपन मन देखत हो लइका ल गोदी म सुता हो, अउ पाछू वाले मन बर जगह नहीं, आगू के मन वहाँ गोड़ हाथ ला लमा हो। पाछू वाले मन बर जगह नहीं, आगू के मन वहाँ गोड़ हाथ ला लमा हो। वहाँ भारी जाड़ लगत तइसे सब अपन अपन हाथ ला लुका हो। मोला त लगथे मोर दीदी हो, बहिनी हो, महतारी हो, आप मन सबो के सबो राम कथा सुने बर आहन कि मेहंदी लगा के आ हो, अउ मेहंदी लगा के अगर आए हो ते सुखाही तबाही लाली, ओकर पहिली बजा देव जोरदार ताली। ये दे मेहंदी लगा के आहे ते हाथ ला लुका दिस, अउ मेहंदी लगा के नहीं आहे ते बढ़िया ताली बजा दिस। तो मेहंदी लगा के अगर आए होही ते सूखे के बाद रंग लाही, अउ ओला केहे के जरूरत नहीं है भाई, वो बिल्कुल ताली बजाही, है ना, बिल्कुल बजाही कहत हों, बजाव कहत हों, लउहा हो जाथे। आवव, जतिक बेर बजाय ल कहूं, ततिक बेर बजाना नहीं है। कतना खुशी के बात है कि आज सबो राम कथा सुने बर इहां अड़े हे। वो दीदी ल जगह दे देन, वो पाछू डहन खड़े हे। माड़ गे वही जगह। मैं हा जेन देखथों, तेल बोलथों, है ना? तो मोला काय करत हो, कैसे करत हो, ये हा दिखना नहीं चाहिए। काबर? हाँ, अवैया ल आन दे, जवैया ल जान दे। हाँ, ला बाबू, कतना कन लिखे ते लिख के लान दे। मंचस्थ मंडली के सुंदर प्रस्तुति में खुश होके आपके प्रस्तुति के हम जतके तारीफ करबो, ओतके कम हे। अउ ताली उही नी बजाइस ते जेला का बात के गम हे।